वैराग ऐं अभ्यास। जेसिताईं भोगन में वैराग न थींदो तेसिताईं हक़ीक़ी निष्काम कर्म ख्वाह भक्तिअ या ज्ञान जी प्राप्ति न थियणी आहे। छो त वैराग जे आधार ते ई साधन टिकनि था ऐं वधनि था। इन्हीअ करे अभ्यास सां गॾु वैराग जी ज़रूरत ॼाणाई वई आहे। बिना वैराग जे अभ्यास अक्सर ई अडंबर ॾेख पैदा करे थो। जिन जे मन में वैराग न आहे, जेके भोगन में लॻा पिया आहिनि ऐं भोगन जे वासना सां ई जेके कर्म भक्ति या ज्ञान जा आचरण कनि था, अहिड़ा माण्हू जेतोणीक पाप कर्म करण वारनि ऐं को बि शुभ कर्म न करण वारनि खां खणी चङा आहिनि, त बि हक़ीक़ी निष्काम कर्म या भक्तिअ या ज्ञान जा साधन उन्हनि खां थी नथा सघनि ऐं जेकी कुझु उहे करे रहिया आहिनि तंहिंजे बि छुटी वञण जो भउ मंझंदि भणियो रहे थो। स्वार्थ ख़ुदि मतलबीअ जे त्याग खां सवाइ निष्कामता न अचणी आहे। भॻवान में सची प्रीत याने भक्ति ॿियनि सभिनी पदार्थनि मां प्रीत हटाइण खां सवाइ थियणी न आहे ऐं अभेद ज्ञान जगत जो सतपणो छुटी वञण बिना थी नथो सघे। पर अॼु निष्काम कर्म भक्तिअ ख्वाह ज्ञान जे साधकनि मां घणा स्वार्थ विषयनि जे प्रेम ऐं पदार्थनि जी ममता जे त्याग करण जी कोशिश वठण खां सवाइ कर्मयोगी भगत ऐं ज्ञानी बणण था चाहिनि, जंहिं करे हू सफलता खे पाए नथा सघनि। थुले लेखे वैराग मां सिलसिलेवार थियण वारा 7 लक्षण आहिनि जे हीउ आहिनि। 1. श्री भॻवान खां सवाइ ॿियनि सभिनी हिन लोक ख्वाह सर्ग लोक जे भोगन में फिकाई मैलूम थियणु। 2. विषयनि भोग पदार्थनि में हर वक़्तु घणे भव ऐं दुख जो ॾिसजणु। 3. भॻवान खां सवाइ ॿियनि भोग पदार्थनि जो बिल्कुलु न वणणु। 4. विषयनि जे त्याग जी ज़बरदस्त इच्छा हुअणु, एतिरे क़दुरु जो उन्हनि जी नास थियण में हेकारी सुख जी प्रतीति थियणु। 5. विषयनि जो बिल्कुलु त्याग थी वञणु। 6. विषयनि में भगवत भावना थियणु। 7. हर वस्तुअ में हर हंधि ऐं हर हालत में भॻवान जो ई हुअणपणो मञणु। सभ खां पहिरियां ई विषयनि में बार बार दुख ॾिसी करे उन्हनि खां मन हटाइणु ऐं भॻवान में उत्तम ऐं पूरन सुख सम्झी करे उन में मन लॻाइण जी कोशिश करणु घुरिजे। उहो ई वैराग ऐं अभ्यास आहे। जीअं जीअं मन विषयनि खां हटंदो तीअं तीअं ई इहो शरीर भॻवान में पाण मुरादो लॻंदो वेंदो। जॾहिं भॻवान जे ध्यान जो असली आनंद कुझु मिली वेंदो, तॾहिं त मन उन आनंद खे छॾण ई न चाहींदो ऐं पोइ लोक ऐं परलोक जा सभई भोग फिका मालूम थियण लॻंदा। ईअं आहिस्ते आहिस्ते वैराग वधंदो वेंदो ऐं आख़िर भॻवान खां अलॻि जगत जी सत्ता याने हुअणपणो बिल्कुलु रही न सघंदो। इहो ई असली वैराग आहे। अहिड़े वैराग वारा महापुरुष ई कल्याण खे प्राप्त कनि था। वैराग ऐं अभ्यास हिक ॿिए जा आधार ऐं सहायक आहिनि। मन खे विषयनि खां हटाइण जी कोशिश कईसीं, थोरीअ देरि लाइ मन हटियो बि, पर उन खे भॻवान में न लॻायोसीं त इहो वरी मोटी वञी विषयनि में रमंदो लॻंदो।
अहिड़े प्रकार विषयनि खां मन खे हटाइण लाइ कोशिश न करण सां जेको मन विषयनि में लॻल आहे सो उतां निकिरी पाण खां पाणे ई भॻवान में लॻे ई छो। इन करे वैराग ऐं अभ्यास ॿिन्ही जे गॾोगॾु हुअण जी ज़रूरत आहे। उन्हनि ॿिन्ही में बि वैराग जे पहिरियां ई ज़रूरत आहे, छो त उन खां सवाइ हिकु पदार्थ मां निकिरण बिना मन ॿिए पासे लॻी न सघंदो।